श्रोता लोग के नमस्कार करतनी गोड़ लगतनी। बहुत आदमी बनन जौन लंगड़ा लंगड़ा के चलेलन, जेकरा चले में बड़ा दिक्कत होला। घुटना में दर्द बा, चाहे टखना में दर्द बा, कमर में दर्द हो जाता, बहुत परेशान हो जाता आदमी दर्द से। तो एगो हम नुस्खा बताओ तनी, ओकरा के रउआ सब यूज करी, प्रयोग करी। अपना जौन लंगड़ा के चलतनी एकदम दूर हो जाई। मात्र एकरा के 15 से 20 दिन जहाँ प्रयोग कैनी तहाँ एकदम राउर एकदम लड़ल छूट जाई। आ दर्द जौन बा जोड़ के दर्द आराम हो जाई। बहुत एकरा में बहुत बड़का चीज़ नहीं है। हल्दी लेवे के बा, मेथी लेवे के बा, सौंठ ले ली। हल्दी, मेथी या सौंठ ये 100 ग्राम लेके और खूब बढ़िया से कूट पीस के एकदम बारीक पाउडर बना ली। और ओकरा में अश्वगंधा भी ले ली। अश्वगंधा के अलग से पाउडर भी आवेला मार्केट में, बाजार में। अश्वगंधा खरीद भी सकतनी। अश्वगंधा के लकड़ी भी आवेला। तो ये 4 गो चीज़ हो गई, हल्दी, मेथी, सौंठ, अश्वगंधा। चारों चीज़ के खूब बढ़िया से पाउडर बना के आ तब रउआ जौन बा गुनगुना जल से एकरा के सुबह शाम एक 1 चम्मच ली। देखी रउआ अंदर एकदम ग्रीस पैदा कर दी। हड्डी में जौन ग्रीस होला, जौन है कि साइनोवियल फ्लूइड कहल जाला, वो एकदम बुलंद हो जाई। राउर जोड़ में दर्द खत्म हो जाई, भाग जाई, ओरा जाई। लेकिन एकर सेवन करी रेगुलर। एकरा संगे संगे रउआ अनुलोम विलोम करे के बा। अनुलोम विलोम में का बा दिक्कत? कोनो दिक्कत नहीं है। सांस लेवे के बाद छोड़े के बाद एगो नाक बंद करी, दूसर का नाक से छोड़ दी, फिर दूसर का नाक बंद, अपन वही तरह निकलत रही, जात रही, अनुलोम विलोम करत रही, न प्राणायाम करत रही। तो अनुलोम विलोम कईल बहुत जरूरी बा। कपाल भाती, अगर रउआ हार्ट के डिजीज नहीं है तो कपाल भाती भी करी। तो कपाल भाती, अनुलोम विलोम करी, गुनगुना जल के प्रयोग करी, गुनगुना जल पियल करी। आ चावल, बैगन, मटर, मसूर, खेसारी ये सब के तनी परहेज कर दी। एकरा बाद देखी रउआ एकदम झकाझक हो जाई, चले लागब खूब बढ़िया से। तो याद हो गई ना कि का लेवे के बा? हल्दी, मेथी, सौंठ, अश्वगंधा। यही 4 गो चीज़, बस 4 चीज़ रउरा खातिर राम बनवा। एकरा के चूर्ण बना के सुबह शाम 15 से 20 दिन जाते एकदम जोड़ के दर्द में काफ़ी आराम मिली। तो हम सब लोग के, सब दर्शक लोग के ऐसने चीज़, नया चीज़ बतावत रहिला। और वह सब के अगर वीडियो अच्छा लागत होके तो जरूर एकरा के शेयर करी, अधिक से अधिक लोग के शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी, हमारा नमस्कार स्वीकार करी। जय हो, जय हो, जय हो, जय हो भोजपुरी।